मोर छइहां भुइयां। याद हे ना वो फिल्म, जेन ह 2000 में ना पूरा छत्तीसगढ़ी सिनेमा ला हिला के रख दे रहिस। हाँ भाई, वो टाइम के सुपर डुपर ब्लॉकबस्टर, अब आत हे ओकर दूसरा पार्ट ह यूट्यूब में। हाँ भाई, मोर छइहां भुइयां 2, ये मूवी ह ना पूरा थिएटर में आग लगा दे रहिस हे। अउ दीपक साहू, मन कुरैशी, दीक्षा जायसवाल अउ इल्सा घोष, ये मन ना ये मूवी में पूरा जान डाल दे रहिस हे। ये मूवी ह अतना जबरदस्त चलिस हावे कि नेक्स्ट साल में तीसरा पार्ट घलोक आ गिस हावे, अउ तीसरा पार्ट ह तो पूरा धमाल मचा दिस हावे। ये पूरा मूवी मन के रिकॉर्ड ला ही तोड़ दिस हावे। लेकिन अब सबसे बड़ी खबर, सतीश जैन जी ह खुद इंटरव्यू में कहे, मोर छइहां भुइयां 2, ये मूवी ह ना बहुत जल्द यूट्यूब में आने वाला है, ऐसे कह के। तो भाई, नॉस्टैल्जिया हो या एंटरटेनमेंट, सबके लिए हो जाओ रेडी, काबर कि यूट्यूब में मोर छइहां भुइयां 2 बहुत जल्द आने वाला है। जे देखे हो वो देखे बर मिली, जे नहीं देखे हो वहू अब देखे बर मिली। त भाई, ये वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर अउ छत्तीसगढ़ी सिनेमा से जुड़े बर मोर चैनल ला सब्सक्राइब घलोक कर देव।